नमो रत्नत्रयाय। ॐ नमो श्री गुरु वज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झी न्हिथं कना वयाच्वंगु महायोगी जेचुन मिलारेपा वसपोलयु चाहिँ जीवनी कथा थौं दक्वसिबय् लिपा बाकियु चाहिँ लास्टयु पति चाहिँ आः थौं चाहिँ सकसित चाहिँ कनेत्यना। एकचित्त यानाः न्यनाबिज्याहुँ। म्हिगः चाहिँ झीसं चाहिँ वसपोलं थः शिष्यपिं मुंकाः दक्वसिबय् लिपा चाहिँ धर्मदेशना यानाबीत। अले अनं लिपा 84 दँयु उमेर झी इस्वी संवत् कथं 1136 चैत्र महिना पुन्हि चाहिँ न्यान्हु न्ह्यः चाहिँ वसपोलं चाहिँ वसपोल चाहिँ निर्वाण जुयाबीत, अर्थात् मेगु भाषां धायेगु खःसा वसपोलयु रूप काय शरीर धर्मधातुलिइ प्रवेश यानाबीत। अले निर्वाण जुया बिज्याइसेंलि अन थासय् चाहिँ तसकं चाहिँ आकाशय् अनेक चाहिँ संकेत, इन्द्रेणी खनेदयाव, पलेस्वां चाहिँ खनेदयाव, तसकं सुगन्ध चाहिँ बास वल, अनेक चाहिँ बाजाबिजा चाहिँ थाना हःगु चाहिँ अयु लक्षण चाहिँ खनेदुगु। अले यानाङपिं चाहिँ मनूत चाहिँ छथ्वः वसपोलयु चाहिँ निर्वाण जूगु चाहिँ शरीर यानाङय् चाहिँ वनाः अन हे यंकाः अन चाहिँ दाह संस्कार यायेमाः, उना छ्वयेमाः धयु चाहिँ खँय् विवाद जू। लिपा देवपुत्र छम्हय्सिनं चाहिँ आकाशं हे चाहिँ कविता म्ये हाला हयाः चाहिँ अले चाहिँ कलह चाहिँ शान्त जुल। छुं ल्वापुख्यापु चाहिँ मन्त। अले लिपा वसपोलयु चाहिँ शरीर चिरी जुयावं पुजा यानाच्वंगु दौरानय् अले मिलारेपाया चाहिँ तसकं चाहिँ यःम्ह अग्रम्ह शिष्य रेचुङपा छम्ह चाहिँ थ्यंकः मवंगु जुयाः चाहिँ म्ये तये मतिनि धकाः चाहिँ धाव। अय्सां नं चाहिँ चिरी जुयावं मदयावनी धकाः चाहिँ बिचाः यानाः अग्नि संस्कार ब्यूबलय् चाहिँ म्ये मच्याःगु। अले डाकिनी छम्हय्सिनं नं म्ये हालाः रेचुङपायात वय्के ब्यु, अले जक चाहिँ म्ये ति धकाः चाहिँ धाःबलय् सकलें मानय् जुल। अले उ अवस्थाय् चाहिँ रेचुङपा धाःसा चाहिँ यक्व हे चाहिँ तापाः, वं चाहिँ निर्वाण, गुरु निर्वाण जूगु चाहिँ खँ मस्यू। लिपा चाहिँ रेचुङपाया म्हगसय् डाकिनीपिन्सं चाहिँ स्तूप, फड्किया स्तूप चाहिँ पुजा यानाः छगू हे चाहिँ थासय् यंके त्यंगु चाहिँ खबर चाहिँ अन चाहिँ सपनाय् चाहिँ क्यंसेंलि तिनि गुरु निर्वाण जुया बिज्याइन धकाः चाहिँ सीकल। गुरुं चाहिँ म्हगसय् हे, हे रेचुङ, छ वये मत्यन ला? जिं चाहिँ इलय् छन्त वाथेयु धयु चाहिँ शब्द चाहिँ व्यक्त याना बिज्यासेंलि गुरु निर्वाण जुइन धकाः चाहिँ वसपोल चाहिँ बिज्यायेत्यंगु। डाकिनीपिन्सं नं का याकनं चाहिँ वनेगु सःगु, छं चाहिँ गुरुयात खनी मखुत धकाः चाहिँ धाःबलय् आकाशयु वेगं निला तक चाहिँ बिकाः वनेमाःगु थासय् हे आकाशयु चाहिँ वेगं ब्वाँय् वनाः पलखया भित्रय् छुवर थासय् चाहिँ थ्यंकः वन। अले अन थ्यंकः वन। अन थ्यंकाः निर्वाण जूगु चाहिँ शरीर, गुरुयु चाहिँ मिलारेपा गुरुयु चाहिँ शरीर खंकाः नुगः मछिं न्ह्यःने वनाः चाहिँ वन्दना यासेंलि स्वतः चाहिँ म्ये च्याना वःगु। व थाय्‌यात अन तक चाहिँ झी म्हिगः चाहिँ थ्यंगु चाहिँ जुल। अले रेचुङ चाहिँ वःगु, अन च्वनाच्वंपिं मिलारेपा गुरुया चाहिँ तसकं तःधंपिं शिष्यपिन्सं चाहिँ खन, नुगः मछिंकाः दुमकाः धकाः चाहिँ म्ये हालाच्वंगु। अले व सः न्यनाः सेवन रेपा, दाङजुङ रेपा, इपिं चाहिँ फुक्कसिनं चाहिँ रेचुङयात ल्हाः ज्वनाः चाहिँ साला काः वल। तर म्ये सिमधःतले जि सने मखु धकाः चाहिँ छगू थासय् चाहिँ च्वनाच्वन। अले अनं लिपा थ्व चाहिँ रेचुङपा ला चाहिँ थः गुरु जीवित अवस्थाय् दर्शन याये मखन। अथे जुयाः चाहिँ अन चाहिँ गुरुया शरीरय् अन चाहिँ म्ये अन चाहिँ च्याना वये धुंकल छ्वय्‌कू थाय्। अले अनं हे मिलारेपां चाहिँ हानं चाहिँ निर्वाण काय उत्पत्ति यानाः अन हे चाहिँ दर्शन बिल। अनं चाहिँ मिलारेपाया गुरुया मेगु शरीर खनेदया वल, व च्यानाच्वंथाय् चाहिँ च्वय् हे। अले मिलारेपायात चाहिँ अन वय्‌के चाहिँ त प्वंगुलिं यानाः गुरुया चाहिँ नुगः मछिनाः रेछिङपायात अथे व्यवहार याये मते, उइत चाहिँ वय्‌के ब्यु। 100म्ह 1000म्ह मुखः पुयातःपिं, ख्वाःपाः तयातःपिं सिंह सिबय् जि चाहिँ थ्व सिंह समानम्ह शिष्य सर्वश्रेष्ठ धकाः चाहिँ अथे धयाबिल। अले अनं लिपा चाहिँ अन बिज्याःम्ह गुरुया चाहिँ छगू आकृतिलिसे चाहिँ घय्‌पुनाः रेछिङपां तसकं चाहिँ विलाप यात। रेछिङपाया ला चाहिँ होशय् तनाः बेहोस जुइ थें च्वन। अले अनं लिपा चाहिँ व गुरुया चाहिँ शरीर च्यानाच्वंथाय् च्याहः दुगु चाहिँ पलेस्वां उत्पत्ति जुल। अले व च्याहः चाहिँ पलेस्वांया चाहिँ द्यःने हे गुरु मिलारेपाया चाहिँ आकृति, वसपोलया चाहिँ शरीर उत्पत्ति जुल। ललितासन झी चाहिँ तारा द्यः थें तुं छपा तुति क्वकयाः चाहिँ च्वंगु पत्ति, अय् पत्ति चाहिँ वसपोलया आकृति उत्पत्ति जुल। उइत चाहिँ अर्धपर्यङ्क आसन धकाः चाहिँ धाइ। अले पलेस्वांया द्यःने फ्यतुना बिनाच्वन। धर्मचक्र मुद्रा इना बियाच्वंगु। क्वय् चाहिँ थःगु चित्त च्यानाच्वंगु दु, च्वय् उत्पत्ति जू। छपा ल्हाः चाहिँ मिइ तयाबीत। छपा ल्हाः चाहिँ अले चाहिँ ठ्याक्क चाहिँ थःगु चाहिँ न्यतलय् तयाबिनाच्वं। सकसिनं हे खन। मिलारेपा गुरु अन उत्पत्ति जुयाबीत। अले उत्पत्ति जुयाबियाम्ह गुरुं चाहिँ काव्यात्मक कविता म्ये हालास्थुं चाहिँ धयाहल, हे शिष्यपिं सीकि, झीगु चाहिँ जीवनय् धर्म यायेगु, अभ्यास यायेगु तसकं ई मरु, तसकं फुर्सद मरु। थ्व चाहिँ मायारूपी झीगु चाहिँ शरीर धर्म यायेगुलिइ चाहिँ छगू बाधा खः, अडचन खः, शत्रु हे धकाः चाहिँ धाःसां खः। थ्व शरीरत नकेत अन्न मुंकेगु ज्या, अन्न कमाय् यायेगु ज्या, शरीरत पुंकेत त्वपुइत वस्त्र दय्केगु ज्या, यक्व हे चाहिँ झीगु ई वनी। अथे यायां यायां ई वंवं वं धर्म यायेगु अभ्यास चाहिँ दइ मखु। हे शिष्यपिं, ला व हिया चाहिँ शरीरत म्वाका तयेत प्रयास यायां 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 धर्मताया अभ्यास चाहिँ यायेगु चाहिँ झीत अवसर हे चाहिँ चूमलाइगु। अथे जुयाः निंतिं हे शिष्यपिं, अल्सी चाये मते, धर्मया चाहिँ ई पिकयाः चाहिँ छिमिसं चाहिँ थ्व चाहिँ धर्म अभ्यास या। थ्व सद्गति संसार भ्रान्तिया चाहिँ शहरय् दुष्कर्म व कर्मावरणया हे तसकं चाहिँ तःधंगु शत्रु खः। राग, द्वेष, मोह आदि क्लेशयात मदय्केत प्रयास यायां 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 हे समता चाहिँ बोध यानाः थुइकेगु अवसर हे चाहिँ झीत चाहिँ चूलाइ हे मखु। देवभुवनय् नं चाहिँ बुद्ध भगवानपिन्सं धर्मया नेयार्थ द्यःने द्यःने जक अर्थ थुइगु, अय् चाहिँ उपदेश चाहिँ बिया बिज्याइ। परमार्थया निहितार्थया चाहिँ बोध यायेगु चाहिँ देवतापिन्त नं चाहिँ क्षमता हे मरु, अवसर हे मरु। इपिं नं चाहिँ न्ह्याइपुकेगु नृत्य अय्‌लि जक चाहिँ लगे जुयाच्वनी। उकिं हे रेछुङपा, हे शिष्यपिं, छिमिसं चाहिँ जिं बियु उपदेश अनुसार चाहिँ चले या। पलेस्वांलि द्यःने उत्पत्ति जुया बिज्याःम्ह वसपोल मिलारेपां धयाबीत। छसिकथं चाहिँ वसपोलया चाहिँ आकृति निर्माण काय विलीन जुजुं वन, मदया वन। अले पलख जाःबलय् चाहिँ गुरुया चाहिँ शरीर च्याकातःथाय् प्यकुं मकुं लाक्क चाहिँ वर्गाकार किसिमं चाहिँ थाय् बने चाहिँ जुल। अले अन चाहिँ झीयो चाहिँ मण्डलय् धेंतुं चाहिँ प्यकुं मकुं लाःथाय् प्यंगू हे दिसाय् छौ छौ लुखा नं उत्पत्ति जुल, द्वार। लुखाय् चाहिँ तोरणत नं चाहिँ दयावल, अकस्मातं मण्डल धें छौ आकृति चाहिँ हिलावन। अले गुरुयो चाहिँ शरीर छ्वय्कातौ अन चाहिँ च्वय् इन्द्रेणी नं खनेदयावल। अले हानं चाहिँ अन छत तयातौ दु, अन च्वय् ध्वजा चाहिँ सनाच्वन। अले चाहिँ दन दन चाहिँ च्यानाच्वंगु चाहिँ मि, गुरुयो शरीर उनाच्वं दन दन च्यानाच्वंगु चाहिँ मि, गुबलें चाहिँ च्याहः दु चाहिँ पलेस्वांयो आकार बने जुयाच्वन। गुबलें गुबलें चाहिँ अष्टमंगलया चिं नं खनेदयावल च्यानाच्वंमि। न्हय्गू रत्न नं चाहिँ खनेदयावल। अले चाहिँ झिल्का झिल्का थें चाहिँ वया चाहिँ च्यानाच्वं। अय् चाहिँ मि, पुजाया चाहिँ सामानत ज्वना चाहिँ देवीपिं वयाच्वंगु अय् दृश्य क्यना हल। अले चिलिक्क चिलिक्क चाहिँ व मि च्यानाच्वंबलय् चट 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 चाहिँ वया चाहिँ आवाजं अन चाहिँ वीणा चाहिँ थाउ थें च्वंक मधुर चाहिँ आवाज वल। मिया चाहिँ चट चट आवाजं तसकं मधुरं सकसित यइपुसे च्वंक बाँसुरी पू थें जाउ चाहिँ आवाजत वल। डमरु थाना हउ थें जाउ चाहिँ आवाज वल। सकस्यां चाहिँ गुरुया निर्वाण शरीर वनाच्वंथाय् सुमधुर संगीत चाहिँ न्यना चाहिँ विलाप ख्वयेउ अय् फुक्क चाहिँ दिनावन। अले चाहिँ वना हःथाय् थासं कुप्यां वल। झी साधारण मनूपिं चाहिँ उइबलय् गुलि नवइ, अथे चाहिँ छुं हे मजू, झन सुगन्ध बास वल धूप थन थें हे। अले व चाहिँ गुरुया चाहिँ शरीर छ्वय्कातःगु चिता, अन हे चाहिँ च्वय् च्वनाः देवपुत्रपिन्सं चाहिँ कलश चाहिँ ज्वनाः व च्यानाच्वंथाय् अमृत जलधारा हायना हयाच्वन। तसकं चाहिँ व चाहिँ शवगृह च्याकातःथाय् चाहिँ च्वय् तसकं चाहिँ तेज वयाच्वंगु चाहिँ खन। अले व चाहिँ च्याकाच्वंथाय् चाहिँ मिया चाहिँ रूप, गुलें चाहिँ हेवज्रया चाहिँ द्यःया रूप जुयावइ, गुलें चक्रसम्वरया चाहिँ रूप, गुलें वज्रवाराहया रूप, अय् चाहिँ जुया उत्पत्ति चाहिँ जुयाच्वन। अले अन थाय् हे डाकिनीपिं नं चाहिँ पिहां वया, डाकिनीपिं चाहिँ मुना एक स्वर, छगू हे चाहिँ स्वर जुइक चाहिँ इमिसं नं म्ये हाला हल। चिन्तामणि रत्न चाहिँ तुल्य जुया बिज्याःम्ह गुरु निर्वाण चाहिँ जू। गुलिं चाहिँ स्वये मफया करुणा चाहिँ विह्वल जुयाः ख्वयाच्वन। गुलिं विलाप यानाच्वन। थय् चाहिँ शोकाकुल चाहिँ इलय् नं तसकं बांलाक चाहिँ मि वसपोलया चिताय् च्यानाच्वन। थुगु चाहिँ मि च्याहः दु पलेस्वांया रूप कयाच्वन। गुलें सप्तरत्न चाहिँ क्यनाच्वन। गुलें पुजा सामान चाहिँ जुयाः थ्व मि चाहिँ क्यनाच्वन। गुलें चाहिँ थ्व हे च्यानाच्वंगु मि शंख आकार उत्पत्ति जुयाच्वन। अले पत चाहिँ मि सः वउ शंखया चाहिँ ध्वनि शब्द चाहिँ जुयाः पिहां वयाच्वन। वीणा थाउ थें चाहिँ जुयाः पिहां वयाच्वन। बाँसुरी पू थें जुयाः चाहिँ पिहां वयाच्वन। तबला थाउ थें जुयाः चाहिँ पिहां वयाच्वन। डमरु थाउ थें जुयाः सुमधुर चाहिँ ध्वनि पिहां वया चाहिँ च्वन। अले ह्वानह्वाना चाहिँ दनदनं चाहिँ च्याउ मिया चाहिँ ज्वालाय् डाकिनीपिं उत्पत्ति जुयाः थःया चाहिँ पुजाया सामानं चाहिँ वसपोलया चाहिँ चिताय् चाहिँ पुजा यानाच्वन। रूप मदये धुंकूगु, निःशेष जुइ धुंकूगु गुरुया चाहिँ शरीर दाह संस्कार चाहिँ यानाच्वंथाय् फुक्क हे चाहिँ थय् चाहिँ दृश्यत खनाः आश्चर्य चाहिँ चकित जुयाः चाहिँ स्वयाच्वन। अले डाकिनीतय्सं गुरुया चाहिँ चिताय् च्यालिसे चाहिँ क्वहां वउ चाहिँ अस्थित मुना यंकाः चाहिँ च्वय् ब्वया वनाच्वंच्वन। शून्यता धइगु चाहिँ उत्पत्ति जुइ नं मखु, शून्यता धइगु चाहिँ मदयावनी नं मखु। जन्म मृत्यु नं शून्यता समान खः धकाः चाहिँ डाकिनीपिन्सं अन चाहिँ म्ये हाला हल। अले इमि म्ये हाले नं सिधल, बिस्तार बिस्तारं चाहिँ सन्ध्याया ई जुयावल। सन्ध्याया ई जूबलय् चाहिँ करिब गुरुया चाहिँ शरीर पूरा चाहिँ उइ सिधउ चाहिँ जुल। मि नं चाहिँ तसकं फिक्क जुयाच्वन, फिक्क जुयावन, कम कम जुयावन, मि नं मदयावन। सकलें चाहिँ च्वनाच्वंपिं शिष्यपिं, अग्रपिं शिष्यपिं, भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, उपासक उपासिकापिं, इपिं फुक्कसियां चाहिँ गुरुया चिताय् चाहिँ आः गथे जुल थें अस्थि चाहिँ गुलि पिहां वल। मेमेगु नं मणिरत्न नं वल, अनेक चाहिँ तेजत वल, इमि स्वये हथाय् चाहिँ जुल। आः अन पूवनी, गुलिसिनं चाहिँ ठ्याक्क चाहिँ अन चिताय् छु दु थें धकाः चाहिँ स्वः वन। गुलिसित चाहिँ अन चाहिँ चिताय् चाहिँ अथे चाहिँ स्वः वलय् गुलिसिनं चाहिँ हेवज्र द्यः खन, गुलिसिनं चक्रसम्वर खन, गुलिसिनं गुह्यसमाज खन, गुलिसिनं वज्रवाराही रूप खन। व चिताय् दुने मि चाहिँ धमाधम सिनावल। गुलिसिनं चाहिँ कलश खन अन, गुलिसिनं चाहिँ घण्टा गं खन, गुलिसिनं वज्र खन, गुलिसिनं चाहिँ काय वाक् चित्तया चाहिँ स्वंगः आखः ओम आ हुँ धकाः चाहिँ धाःगु आखः बने जूगु खन। गुलिसिनं चाहिँ वायु चाहिँ उके फन फन तसकं बांलाक चाहिँ चाःहिलाच्वंगु खन। गुलिसिनं चाहिँ लःया फोहरा चाहिँ खन। गुलिसियां चाहिँ लुँयु थें जाःगु रश्मि पिहां वयाच्वंगु खन। सकसियां चाहिँ खँ ज्वंबलय् गुलिसिनं चाहिँ पञ्चकाम गुणया चाहिँ पुजा सामान ज्वना वयाः पुजा याः वःगु खनाच्वन। अले उपरान्त चाहिँ अन चाहिँ गुरुया चाहिँ अग्नि संस्कार क्रिया क्वचाये धुंकाः क्वचासेंलि अले व ल्वखा बने जू फुक्कं चाहिँ प्यंगू ल्वखा नं चाहिँ चाय्‌का बिल। आः ख्वाउँके मानि, ख्वाउँकल ला गुरुया अस्थि ला यक्व हे दइ। अनेक चाहिँ मणिरत्न नं उत्पत्ति जुइमाः गुरुया चाहिँ दाह संस्कार यानागुलिं धकाः चाहिँ इमिसं चाहिँ अय् चाहिँ उत्पत्ति जुल ला चाहिँ काये मानि धकाः धयागु चाहिँ इमि मतिइ दयाच्वन। अले चाहिँ सकलें शिष्यपिं पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर प्यंगू ल्वखा दु। ल्वखाय् चाहिँ छ्यं लाकाः चाहिँ आः चान्हय् चाहिँ जुल ला, कन्हय् सुथय् चाहिँ जुल ला, मि फुक्क हे चाहिँ सिनावनी, ख्वाउँसे च्वनी। सुथय्‌या चाहिँ, सुथय् जुल ला अस्थि इनाः कायेगु, अन च्वंगु मणिरत्न कायेगु, अन छु छु उत्पत्ति जुल कायेगु, अय् अभिलाषा इच्छा चाहिँ तयाः ध्वाखापाखे चाहिँ स्वयाः चच्छिया लागि चाहिँ द्यनाच्वन। रेछुंगपा शिष्य नं ध्वाखाय् लाक चाहिँ द्यन। अले मेपिं रेपात नं चाहिँ ध्वाखा चाहिँ स्वयाः द्यन। जुजुं जुजुं चाहिँ नस्चतिया 4, 4:30या ई जुल। अले अन थाय् लाक चाहिँ ई चाहिँ जुल। अन थाय् लाक चाहिँ रेछुंगया झ्यलं चाःथें ज्वलं थें चाहिँ जुयावःबलय् डाकिनीत तुयु वसतं पुनातःम्ह, वचु वसतं पुनातःम्ह, म्हासु वसतं पुनातःम्ह, ह्याउँगु वसतं पुनातःपिं अय् चाहिँ डाकिनीत ब्वयावःगु खन। अले चाहिँ ब्वयावयाः अन चाहिँ चिता, गुरुया चाहिँ चिता दुथाय् अनेक चाहिँ पुजा सामान ज्वना वयाः पुजा याः वःगु खन। अत्यन्त मनमोहित जुयाः चाहिँ रेछुंगपाया चाहिँ स्वयाच्वन। इमिसं चाहिँ अनेक सामानत ज्वनाः पुजा याः वयाच्वन। अले पुजा याये सिधःलिसे धमाधम चाहिँ पिं डाकिनीत पिहां वन। पिहां वंबलय् अन चिताय् च्वंगु चाहिँ तुयुगु चाहिँ पाँय् पिण्ड नं चाहिँ इमिसं चाहिँ ज्वनाः ब्वया वनाच्वन। रेछुंगपा झस्के जुल। ए, छु थ्व चाहिँ गुरुया अस्थि जकं चाहिँ ज्वनावं मखु ला धकाः चाहिँ व चाहिँ उइ ला चाहिँ होसय् वन। का डाकिनीपिन्सं चाहिँ अस्थि कयाबिल ला झीत इनाः कायेत गाइ मखु। काचाकाचां चाहिँ व चितागृहलय् चाहिँ ख्वाउँइ धुंकूथाय् चाहिँ दुने दुहां वनाः चाहिँ रेछुंगपां स्वः वंबलय् अन ला चाहिँ अस्थि चाहिँ छकू टुक्रा जक हे मरु, फुक्क हे डाकिनीपिन्सं यंके धुंकल ला। अले चाहिँ अन चाहिँ मेगु नौ भरिचा खरन जक हे भरिचा भ्याः भरिचा हे मदय्क खरन नं फुक्कं यंके धुंकल। तसकं नुगः मछिन वया। न्ह्यःने द्यनाच्वंपिं नं सुनानं न्ह्यलं चाय्के मफु, फुक्कसित चाहिँ आवाज बियाः चाहिँ रेछुंगपां थः वन। का दाजुकिजापिं दँ, थन चाहिँ बर्बाद जुल, गुरुया चाहिँ अस्थि छकू हे मदये धुंकल। उनातयु चाहिँ नौ भरिचा हे मन्त का, सकलें दँ धकाः चाहिँ धाल। सकलें चाहिँ अन चाहिँ चितागृहलय् वन। रेछुंगपां धाःथें तुं चाहिँ अस्थि छकू टुक्रा नं मरु, खरन भ्याः भचा नं मरु। डाकिनीत चाहिँ फुक्कं चाहिँ मुंकाः थःथःगु ल्हातय् चाहिँ तयाः चाहिँ आकाशं छम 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 यानाः ब्वना ब्वया वनाच्वन। तसकं नुगः मछिंकल रेछुंगपा, मेपिं रेपा फुक्कसियां थः गुरु उलिमछि चाहिँ जीवन हना वयाः चाहिँ अन्तिम निर्वाणय् चाहिँ संस्कार यानाः नं चाहिँ सुयां हे अस्थि छकू हे काये मखं। अस्थिया आश यानाः चाहिँ अय् चाहिँ ध्वाखाय् चाहिँ छ्यं लाकाः चाहिँ द्यना नं। अथे जुयाः निंतिं ख्वइ ख्वाः यानाः चाहिँ उदास जुयाः चाहिँ थ्व चाहिँ अस्थि ला चाहिँ जिमित छकूसां चाहिँ दयेमाः धकाः चाहिँ आकाशय् डाकिनी ब्वयाच्वंपिन्त चाहिँ स्वयाः रेछुंगपां, हे गुरु, मि ला छपिनि अग्र शिष्यपिं, छपिनि चाहिँ अस्थि छुं भतिचा चाहिँ काये दइ ला धकाः चाहिँ आश यानाच्वना। फुक्क हे चाहिँ छुं हे मदय्क चाहिँ डाकिनीपिन्सं यंकल, खरन समेतं यंकल। अथे जुयाः निंतिं हे गुरु, डाकिनीपिंपाखें जिमित चाहिँ जूसां नं छुं अस्थि बीकेगु चाहिँ प्रयत्न यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ रेछुंगपां आकाशय् चाहिँ स्वयाः गुरु लुमंकाः थ्व चाहिँ म्ये हाल। हे गुरु, जिन्दगीभर छपिं लिसे ह्वनाः जिमित मुक्तिया मार्ग नं क्यना बिज्याये धुंकल। यक्व हे चाहिँ ज्ञान नं बिया बिज्याये धुंकल। छपिन्सं अनेक चाहिँ ऋद्धि सिद्धि क्यना बिज्याये नं धुंकल। सुं हे मरु थासय् पहाड पहाडय् छपिं गुफाय् चाहिँ ध्यान यानाबीत, अधिष्ठान यानाबीत। हे गुरु, थुपिं चाहिँ ब्वयावनाच्वंपिं डाकिनीपिं पाखें छुं भतिचा अस्ति जिमित बीकेगु प्रयत्न यानाबिज्याहुँ। हे गुरु, छपिं सकलें चाहिँ उपरे करुणा तयाबिज्याःम्ह, सकसित चाहिँ मोक्षया मार्ग चाहिँ क्यनाबिज्याःम्ह, अधिष्ठानया चाहिँ व अयो लागि चाहिँ छपिं गुरु हे। हे गुरु, डाकिनीपिनिगु ल्हातं पाखें जिमित चाहिँ अस्ति बीकेगु प्रयत्न यानाबिज्याहुँ। समस्त डाकिनीपिं मध्ये सर्वश्रेष्ठ छपिं जुयाबीत, समस्त आभासयात चाहिँ धर्मकायलय् चाहिँ छपिन्सं परिवर्तन यानाबीत, हे गुरु, अस्ति धातु चाहिँ जिमित बीकेगु कृपा तयाः चाहिँ प्रयत्न यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ गुरु लुमंकाः थथे चाहिँ बिन्ति यात। अथे बिन्ति याःगु चाहिँ प्रभावं यानाः आकाशय् चाहिँ ब्वयावनाच्वंपिं तुयुपिं, वछुपिं, ह्याउँपिं, अयोपिं डाकिनी, गुलिसिनं खरानीप्वः, गुलिसिनं चाहिँ अस्ति दनाः आकाशय् चाहिँ ब्वयावनाः चाहिँ च्वंबलय् उकिया चाहिँ प्रभावं चाहिँ छम्ह डाकिनी, गुम्ह चाहिँ डाकिनीतय् म्हय् नं रश्मि पिहां वइ। रश्मि पिहां वःगु ल्हातय् चाहिँ अस्ति कयाः यंकाच्वं। खायु खेँय् अपाय्‌गु चाहिँ अस्तु छकू उयु ल्हातं चाहिँ क्वय् कुतुं वल। अस्तु कुतुं वले अस्तु जक मखु, अस्ति चाहिँ रश्मि पिहां वयाः चाहिँ अस्ति कुतुं वल। कुतुं वयाः चाहिँ गुरुया चाहिँ चित्त दय्‌काः गन थासय् ऊ खः, अन थासय् चाहिँ बिस्तारं चाहिँ कुतुं वयाच्वन। क्वय् च्वनाच्वंपिं चाहिँ शिष्यपिनि उइ स्वये उइ काये माःथें, उइ स्वये उइ काये माःथें। व अस्तु चाहिँ कुतुं वः, थःयु ल्हातय् लाके, थःत चाहिँ दये धकाः चाहिँ घार्र घुर्र झी जूसा चाहिँ बुन्यःथाय् चाहिँ नैक्याः चाहिँ क्वफुना हइबलय् चाहिँ हुलमुल याये थें, थें चाहिँ जुल का थ्व। वं नं वं नं घार्र घुर्र याये थें चाहिँ अन उइ स्वये उइ काये माःथें, उइ स्वये उइ माःथें, अले चाहिँ ल्हाः फयाः चाहिँ सन। थथे चाहिँ गुरुयु पवित्र अस्ति धातु प्रति आत्मग्राह तयाः चाहिँ थथे चाहिँ संबलय् थन चाहिँ भतिचा क्लेश पिहां वःगु ज्या जुल। अथे जुयानिंतिं गुरुयु चाहिँ शुद्धगु चाहिँ अस्ति धातु क्वहां वये मफयाः हानं चाहिँ च्वय् डाकिनीपिन्थाय् नितुं चाहिँ व खेँय् अपाय्‌गु अस्ति धातु च्वय् नितुं थाहां वन। च्वय् थाहां वनाः चाहिँ हानं चाहिँ ब्वयाच्वंपिं डाकिनीपिन्थाय् न्ह्यःने थ्यंबलय् व अस्ति निगू टुक्रा जुल। निगू टुक्रा जुयाः चाहिँ छकू टुक्रा अस्ति चाहिँ अति हे बांलाःगु मनोहरगु सिंहासनया रूपय् परिवर्तन जुल। चन्द्र सूर्य नं दु, क्वय् पलिस्वां, पलिस्वांलय् द्यःने चाहिँ सिंहासन, चन्द्र सूर्य दु, आसनय् परिणत जुल। अले मेगु छकू टुक्रा चाहिँ फट्कियो अति हे बांलाःगु चाहिँ चैत्यया रूपय् परिणत जुल। अले व फट्कि चैत्य व हे सिंहासनय् चाहिँ ठ्याक्क चाहिँ तल। व फट्कियो चैत्य तसकं बांलाः, झियो चाहिँ ल्हातं छकू छकू चाहिँ दइ, अयो चाहिँ परिणत जुल। अले चाहिँ व सिंहासनय् स्तूप लाय्‌कथं नं हे व स्तूपयात छचालं हे चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ जुया बिज्याये धुंकूपिं 1022 म्ह, 1022 जना चाहिँ बुद्धपिं न्हापायो चाहिँ वसपोलपिनियो चाहिँ रूपकाय निर्माणकाय चाहिँ अन छचालं चाहिँ अन स्तूपय् चाहिँ च्वं बिज्यात। अले अनेक चाहिँ देवगणपिं नं चाहिँ अन चाहिँ च्वं बिज्यात। अले वय् चाहिँ चिबालय् चाहिँ दुने गर्भ चाहिँ तयेगु थासय् मिलारेपा गुरुयो हे चाहिँ छकू हाकु चाहिँ आकृति स्वरूप चाहिँ छौ, वसपोलयो रूप छौ नं अन चाहिँ च्वं वल। अले थुकथं चाहिँ क्वहां वये धुंकूगु अस्ति हुलमुल याःगु कारणं यानाः चाहिँ च्वय् थाहां वनाः थुकथं चाहिँ छौ चाहिँ चैत्य बने जुल। अले वया सिंहासनय् चाहिँ च्वन। अले अन चाहिँ उइत चाहिँ रक्षा यानाच्वंपिं डाकिनीपिं पुजा यक्व हे दु। उकी मध्ये चाहिँ निम्ह डाकिनी नं अले व स्तूपयात चाहिँ पुजा यानाः इमिसं आकाशं हे चाहिँ हानं चाहिँ म्ये हाला हल। गुरुयो चाहिँ छिमिसं चाहिँ दुनेंनिसें अध्येषणा यानाः प्रार्थना याःगु, प्रार्थना याःगु कारणं यानाः चाहिँ खेँय् अपाय्‌गःगु अस्थि धातुगु चाहिँ छिमिगु लागि चाहिँ क्वहां वःगु खः। छिमिसं चाहिँ थ्व ख्वसय् याये थें चाहिँ तसकं सन। अथे जूबलय् चाहिँ थन क्लेश उत्पत्ति जूगु चाहिँ ज्या जुल। अथे जुयानिंतिं चाहिँ अस्थि धातु च्वय् हानं हाकनं तुं चाहिँ थाहां वल। डाकिनीपिन्सं म्ये हाःगु। आः थन चाहिँ उके सिंहासन चाहिँ छौ बने जुल। स्फटिक फटिकयो चाहिँ चैत्य बने जुल। चैत्यय् चाहिँ छचालं चाहिँ 1022 म्ह बुद्ध भगवानपिं अन चाहिँ च्वं बिज्यात। उकिं थन चाहिँ छिमित हे शिष्यपिं सिद्धियो चाहिँ कम मरु, कम मजू। पहाडय् एकान्तय् चाहिँ च्वने फत धाःसा निश्चित रूपं चाहिँ छिमिगु ध्यान चाहिँ च्वनीबलय् ग्वाहालि यायेत डाकिनीपिं चाहिँ छचालं चाहिँ अन दइ। छल कपट मरुसे चाहिँ छिमिसं अभ्यास यायेमाः, याकनं हे सिद्धि लाभ यानाः चाहिँ काये फइ। मनय् नं चाहिँ भोग विलास सुख यायेगु अय्‌वलि लालायित मजुल धकाः चाहिँ धाल धाःसा थःके वःगु चाहिँ क्लेशयात हाननिसें चाहिँ वांछ्वये फइ। थःयो चाहिँ आत्मा जि जिगु धयागु व विषययात भोग यायेगु ग्राह चित्त चाहिँ मन्त धकाः चाहिँ धाल धाःसा फुक्क हे मारयात, प्रेतयात अय्‌वत दमन याये फइ। संसार व निर्वाणयात नं चाहिँ नितां चाहिँ शून्य खंके फत धकाः चाहिँ धाल धाःसा भावना चाहिँ शुद्ध जुइ धकाः। उकिं गुरुं चाहिँ व्याकरण थुम्ह शिष्य थथे जुइ धकाः चाहिँ गुरुया चाहिँ व्याकरण प्राप्त जुल ला झीत समय शुद्ध जुइ। उकिं गुरु व शिष्ययो चाहिँ चित्त छधी छपाँय् चाहिँ जुल ला सम्बन्ध परिशुद्ध चाहिँ जुइ धकाः चाहिँ डाकिनीपिन्सं अन चाहिँ आकाशं तुं म्ये हाला हल। अले डाकिनीपिन्सं चाहिँ व सिंहासन समेत स्तूप चाहिँ ज्वनाः आकाशं चाहिँ सर्र ब्वना वयाच्वन। गनं गित्यं धाःसा पूर्वपाखे छम्ह छम्ह मेपिं नं डाकिनीत दु। व स्तूप सिंहासनय् चाहिँ तयाः पूर्वपाखे वनाच्वं। अले इमिसं चाहिँ व सिंहासनय् चाहिँ हानं चाहिँ तसकं दुर्लभगु चाहिँ रत्न तयाः तसकं बांलाक चाहिँ रत्नयो चाहिँ आसन दय्काः, अले चाहिँ व चाहिँ स्तूपत चाहिँ तसकं बांलाक चाहिँ छाय्पाः यानाः अनेक रेशमयो चाहिँ कापःत चाहिँ झी खादां न्यागी थें चाहिँ अन छाया, अन चाहिँ छाया। व चाहिँ पूर्व दिशापाखे थःपिन्सं जात्रा याना यंकी थें म्ये हालाः बाजं थानाः यंकाच्वन। अले हानं चाहिँ अथे हे चाहिँ नुगः मछिनाः रेचुङपां हानं चाहिँ आकाशय् चाहिँ स्वयाः थः गुरु बहुसमानम्ह मिलारेपायात चाहिँ लुमंकाः, हे गुरु, हे पिता, जिमिसं चाहिँ छगू प्रार्थना याये। जिमित चाहिँ अस्थि धातु चाहिँ छपिनिगु चाहिँ ल्हातय् मलात पक्का हे। आः व अस्थि धातुं नं हे बने जूगु चाहिँ गु स्तूप डाकिनीपिन्सं आकाशय् सिंहासनय् चाहिँ तयाः ब्वय्का यंकाच्वन। हे गुरु, कृपापूर्वक चाहिँ व स्तूप डाकिनीपिन्सं चाहिँ थन हे चाहिँ त्वःता हुँ धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। हे गुरु, छपिन्सं लोक याना चाहिँ बीत, तसकं चाहिँ करुणा चाहिँ तयाबीत, डाकिनीपिन्सं चाहिँ ज्वनाच्वंगु व स्तूप थकि धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। हे गुरु, जंगल जंगलय् विचरण यानाः छुं हे चाहिँ अवगुण मरुगु चाहिँ छपिनि चाहिँ स्वभाव। थ्व चाहिँ रेचुङपां छपिन्त बिन्ति यानाच्वना, डाकिनीपिन्सं चाहिँ ज्वनातःगु चाहिँ स्तूप थन हे त्वःति धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। ऋद्धि प्रदर्शन यानाः चाहिँ च्वंबलय् सिंह व किसि समान जुयाबिज्याःम्ह, निर्भय चाहिँ जुयाबिज्याःम्ह, हे गुरु, डाकिनीतय्सं ज्वनातःगु व स्तूप थन हे चाहिँ त्वःता हुँ धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ। हे परम पूज्य गुरु, छपिन्त चाहिँ लाख लाख कोटि कोटि दण्डवत यानाच्वना। जम्बुद्वीपय् सूर्य थें चाहिँ प्रकाश चाहिँ जुयाबिज्याःम्ह हे गुरु, डाकिनीतय्सं चाहिँ ज्वना वनाच्वंगु स्तूप थन हे चाहिँ त्वःता थकि धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ तसकं नं चाहिँ नुगः मछिंक ख्वइखा यानाः थः गुरु चाहिँ लुमंकाः थ्व चाहिँ रेचुङपा मिलारेपाया शिष्यं स्तूप चाहिँ छगः डाकिनीपिन्सं यंकेत्यंगु, अन यंके मते, थन हे त्वःति धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना यात। प्रार्थना याःगु चाहिँ मिलारेपा गुरु गु स्तूपय् चाहिँ दुने च्वनाबिज्याःम्ह वसपोलं चाहिँ बांलाक न्यनाबीत। अले हानं मिलारेपा चाहिँ गुरुया चाहिँ रूप अन चाहिँ दुगु स्तूपं चाहिँ दुने वसपोल हानं मिलारेपा गुरुं उइत लिसः बी थें रेचुङपायात हानं चाहिँ काव्यात्मक कविताया ढंगय् हानं लिसः बियाबीत। हे श्रद्धालु शिष्यपिं, हे उज्ज्वल भविष्य ज्वनाच्वंपिं शिष्यपिं, हे चाहिँ जितः लुमंकाः खिन्न यानाः उदास स्वरं चाहिँ पुकार याःपिं हे शिष्यपिं, जि मिलारेपा नौनु खः। जिं बोध यानाः चाहिँ थुइका कयागु चाहिँ सर्वव्यापी धर्मकाय धयागु चाहिँ लक्षण हे चाहिँ शून्य, शून्य चाहिँ खः। शिष्य छिमिसं चाहिँ गथे मसिल, व शून्य तयारयो चाहिँ प्राप्त जुल। जितः दत धकाः नं दइ मखु, जितः मन्त धयो नं दइ मखु, शून्यता धयो उत्पत्ति हे जुइ मखु। उकिं जिगु चाहिँ शरीर न्हापा चाहिँ छिमिसं खनाच्वंगु उइत रूप काय धाइ, व धर्मधातुलय् चाहिँ मिसे जूवने धुंकल। बाकियो चाहिँ खेँ आकारयो चाहिँ अस्तु छ बाकि दनिगु खः। आः व नं चाहिँ ज्योति रूप जुयाः रश्मि पिहां वःगु फड्कियो चैत्य रूपय् परिणत जुइ धुंकल, हिला वने धुंकल। आः व स्तूप चाहिँ चैत्य डाकिनीपिन्सं चाहिँ सिंहासनय् तयाः उइत चाहिँ साला यंकाः, क्वबिया यंकाः अति हे शुद्धगु चाहिँ थ्व संसारयो शुद्धगु चाहिँ क्षेत्रय् यंकेत्यंगु दु। अले अन यंकाः डाकिनीपिन्सं चाहिँ पुजारी हे इपिं जुइयो। इमिसं चाहिँ न्हिथं चाहिँ पुजा याना तइ। देव डाकिनीपिन्सं पुजा सत्कार याइ। हे रेचुङपा, छं गथे मसिल, व स्तूपयात चाहिँ आकन क्वय् हे त्वःता वन धकाः चाहिँ धाल धाःसा पलखय् भित्रय् हे व स्तूप चैत्य मदयावनी, अथें अन्तर्धान जुयावनी। अयो पत्ति चाहिँ व अथे खः। उकिं चाहिँ छिमिसं कलह विवाद याये म्वाःल, छाय्धाःसा चाहिँ जिं छिमित धर्मकायया उपदेश बी धुन। चित्तयो धर्मकाययो। थ्व हे ला चाहिँ अस्थि धातु समान, व सियां चाहिँ च्वय्यो चाहिँ छिमित प्राप्ति खः। उकिं अस्थि धातु सियां हे महत्त्वपूर्ण चाहिँ चिज उपदेश चाहिँ छिमित बी धुंकाः थ्व मन्त धकाः चाहिँ छिमिसं बिरह याये म्वाः, बिरह यानाच्वने म्वाःल। बरु चाहिँ छिमित जीवनय् अभ्यास यायेबलय् वयो भ्रान्तिपूर्ण होश याये माःगु प्यथाय् न्याथाय् थाय् दु। आः थ्व छगू चाहिँ जिं चाहिँ थन छिमित खनेदतले चाहिँ कने, होश याये माःगु नि भ्रान्तिपूर्ण ज्ञान अयो चाहिँ दु। गथे ले धाल धाःसा अत्यन्त सिद्धम्ह लक्षणयुक्तयो गुरुयो चाहिँ शरण व पुण्यवानम्ह पुण्य मुंकातःम्ह चाहिँ सुं व्यक्तियो चाहिँ उयो शरण निगुलिं हे छथी थें च्वनीय छिमि ध्यान अभ्यास यायेबलय्। तर होश या, बांलाक थुइका, गुरुयो आश्रय शरण धयो गुरुयो आश्रय हे जुइ, पुण्यवान मनूम्हय्सियो आश्रय धयो उथे जुइ, तर वज्रयान सिद्ध जुइबलय् गुरुयो आश्रय, गुरुयो शरणं जक सिद्ध जुइ। निथां छथें जुइक खनेदय् ध्यान यायेबलय् छिमिसं चाहिँ होश या। अले चाहिँ ध्यान यायां यायां अभ्यास यायां यायां चित्तय् शून्यता छिमिसं बोध जुया वइ। अले अयो चाहिँ शून्यता बोध जुइबलय् चाहिँ गुबलें गुबलें कृत्रिम दय्कातःगु थें जाःगु नक्कलियो चाहिँ शून्यता नं खनेदय्। अले चाहिँ हानं चाहिँ निथी नं छथी थें चाहिँ च्वना वय्। अयोबलय् नं चाहिँ छिमिसं होश या, व निथां चाहिँ अथे जुयाः चाहिँ सही व गलत चाहिँ छुटे याये मफइ। अले हानं निष्प्रपञ्च, प्रपञ्च चाहिँ छुं हे मरु, शुद्धगु चाहिँ चित्तयो चाहिँ दर्शन व मेपिन्त हित यायेगु आशय निगू चाहिँ छगू छथी थें हे खनेदइ। होश या, निगूयात बांलाक चाहिँ म्हसीकि। अले चाहिँ छिमित चाहिँ ध्यान च्वनेबलय् ध्यान यानाः चाहिँ च्वंच्वं च्वंच्वं अनेक चाहिँ डाकिनीत वयाः भविष्य व्याकरण थथे जुइतिनि, अथे जुइतिनि धकाः चाहिँ छिमित चाहिँ निर्देशन याः वइ। छिमि ध्यान च्वंच्वं च्वंच्वं याये मफइबलय्, क्वातु मजुइबलय् डाकिनीपिन्सं निर्देशन यानाः छिमिगु ध्यान क्वातुकेत, अभ्यास क्वातुकेत प्रयास याः वइ। अले अयोबलय् चाहिँ अन चाहिँ भूतत, अनेक चाहिँ पिशाचत, इमिसं नं चाहिँ गुरुपिन्सं थें हे चाहिँ निर्देशन याः वइयो। इमिसं नं अनेक लोभ क्यं वइयो दु, छिमित ध्यान च्वं वनीबलय्। इमिसं चाहिँ लोभ क्यं वःगु पति व डाकिनीपिनिगु चाहिँ सक्कली गुरु निर्देशन निथी नं चाहिँ छथी थें च्वनीय। व धकाः चाहिँ उकेत छुटे यानाः सीके मफुत ला नं छिमित सिद्ध प्राप्त जुइ मखु, छिमिसं चाहिँ होश या। निर्माण कायनं दयावःगु धातुयो स्वां, काम धातु नं प्याखें वःगु चाहिँ स्वां, नितां चाहिँ छथाय् जुयाः चाहिँ खनेदइ। व नं चाहिँ छिमिसं चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ होश या। इष्टदेवं चाहिँ दय्कातःगु चाहिँ चैत्य, हानं चाहिँ प्रेतपिं वयाः, मारपिं वयाः चाहिँ चटक चटक थें यानाः चाहिँ दय्कातःगु चैत्य, निगुलिं चाहिँ छगू हे थें खनेदइ। व हे खः धकाः चाहिँ छिमिसं चाहिँ बिचाः याइ, चाहिँ निथी नि, तसकं बांलाक चाहिँ छिमिसं होश या। पूर्व जन्मंनिसें चाहिँ न्हापा यानावःनिसें चाहिँ झीत ह्वयाच्वंगु चाहिँ श्रद्धा, आः थौंकन्हय् जक चाहिँ छुं चाहिँ प्रत्यय चाहिँ चूलानावःगु श्रद्धा, निगू शर्त आपालं हे पाः। पूर्वजन्मंनिसें वःगु शर्त धइगु सिक्क हे क्वातुइ। आः थौंकन्हय् जक पलखं छुं मिलय् जुयाः बने जूगु शर्त क्वातुइ मखु, तर निगुलिं चाहिँ शर्त चाहिँ छथी थें चाहिँ खने दइ। प्रत्यय नं बने जूगु शर्तं उलि ज्या याइ मखु। ध्यान च्वनेबलय् चाहिँ होश या, व चाहिँ निथी धकाः चाहिँ छमिसं चाहिँ सीकि। थःथम्हं हे चाहिँ साधन यानाः सिद्ध यायेगु, मेपिन्सं चाहिँ धाःगु भरय्, थुइकूगु भरय् चाहिँ सिद्ध यायेगु, निगुलिं छथी जुयाः खने दइ। व निथी बांलाक चाहिँ होश या, सीकि। उकिं हे रेछुंगपा, हे शिष्यपिं, गु चाहिँ थ्व चाहिँ जिगु चाहिँ स्तूप खः हला, इमिसं चाहिँ अविरति धइगु चाहिँ तसकं बांलाःगु शुद्धगु क्षेत्रय् जात्रा यानाः यंकाच्वंगु खः। गु थासय् चाहिँ आपालं आपालं चाहिँ डाकिनीत दु। हे रेछुंगपा, गु स्तूपयात आसनय् तयाः चाहिँ इमिसं अनेक चाहिँ नृत्य यानाः बाजागाजा सहित लस्कर मुंकाः आकाशं ब्वय्‌काः यंकाछ्वल। व स्तूप चाहिँ अविरति भुवनय् यंकीगु। गु थासय् चाहिँ चक्रसम्बर वसपोल व हे थासय् दु। गु थासय् आर्यावलोकितेश्वर करुणामय विराजमान जुयाच्वंगु दु। गु थासय् आर्यतारा देवी विराजमान जुयाच्वंगु दु। थ्व स्तूपयात इमिसं डाकिनीपिन्सं बाजागाजा सहित अन यंकेत्यंगु दु। अले अन च्वंपिं अनेक चाहिँ डाक डाकिनी व भुवनय् च्वंपिं डाक डाकिनीपिं देवपुत्रपिं अन च्वंपिं फुक्कं हे चाहिँ थ्व चाहिँ जिगु स्तूपयात लसकुस यानाः चाहिँ दुकाये धकाः चाहिँ पियाच्वंगु दु। उकिं छिमिसं चाहिँ व स्तूप आकन चाहिँ तयेमाः धकाः चाहिँ व चाहिँ हठ याये मते, जिद्दी याये मते। छिमिसं चाहिँ गुरुया चाहिँ पाखें बने जूगु चाहिँ स्तूपयात श्रद्धा तयाः छिमिसं प्रार्थना जक या धकाः चाहिँ धयाहल। व धासें नि इपिं चाहिँ सुंक चाहिँ च्वन। आकाशय् सिक्क चाहिँ बांलाक हला, इमिसं चाहिँ तसकं सुमधुर चाहिँ जात्रा यानाः आकाशं ब्वया वनाः व चाहिँ स्तूपयात चाहिँ साला यंकाच्वन। व स्तूप चैत्यं सिक्क चाहिँ तःधंगु रश्मि पिहां वयाः वय् थ्यंक वयाः चाहिँ अन च्वंपिं फुक्क शिष्यपिनिगु छ्यनय् छ्यनय् लात। इमित चाहिँ स्तूपया चाहिँ चैत्यया अभिषेक नं प्राप्त चाहिँ जुल। अले व हे अवस्थाय् चाहिँ व चैत्यया दुने चाहिँ च्वनाच्वंम्ह मिलारेपा आकाशय् पिहां वयाः सकसित दर्शन ब्यू, अथे नं चाहिँ खन। व हे बखतय् चाहिँ मिलारेपायात गुलिसिनं चक्रसम्वरया रूपय् खन, गुलिसिनं हेवज्रया रूपय् नं खन। अले अनेक चाहिँ तसकं रश्मिया पुञ्ज नं चाहिँ पिहां वल। अले डाकिनीपिन्सं चाहिँ अत्यन्त हे बांलाक वाउँम्ह, ह्याउँम्ह, वचुम्ह, म्हासुम्ह, अयो चाहिँ डाकिनीपिन्सं वइत चाहिँ सालाः आकाशय् जात्रा याये थें यानाः लस्कर सहित चाहिँ पूर्व दिशापाखे वनाच्वन। क्वय् च्वंपिं फुक्क मनूतय्सं खनाच्वन। अले हानं गुलिं शिष्यपिन्सं हानं गयो खन धकाः चाहिँ धाल धाःसा मिलारेपा आकाशय् सिंहय् चाहिँ च्वना वंगु धकाः चाहिँ खनाच्वन। अले सिंह झी जूसा जुजुपिं सवार जुइबलय् सल, किसि गया वनी थें तुं सल नं चाहिँ सलयात नं सिंहार यानातःगु, अनेक चाहिँ तिसा तीका किसित गथे छाय्पाः याइगु खः, अयो थें तुं अलंकार तिसा तीका चाहिँ सिंहयात चाहिँ छाय्पाः यानातःगु। अले व सिंहया चाहिँ तुति प्यपा तुयुम्ह डाकिनी, म्हासुम्ह डाकिनी, ह्याउँम्ह डाकिनी व वांगु डाकिनीपिन्सं सिंहया तुति छपा छपा चाहिँ ज्वनाः आकाशय् ब्वय्का यंकाच्वं। अले सिंहयात चाहिँ सिखलं चिनाः वज्रवाराही देवीं चाहिँ साला यंकाच्वं। गुलिसिनं थथे खन, सिंहयात सिखलं चिनाः वज्रवाराही देवीं साला यंकाच्वं। सिंहया म्हय् मिलारेपा गुरु, अनेक चाहिँ तिसां तीकातःम्ह सिंह, अले प्यपा तुति प्यम्ह डाकिनी चाहिँ ज्वना यंकाच्वं। अनेक चाहिँ ध्वज ज्वना वनाच्वंगु दु, पताका चाहिँ ज्वना वनाच्वंगु दु, पुजाया सामान चाहिँ ज्वना चाहिँ लस्कर वनाच्वंगु दु, बाजागाजा चाहिँ तसकं चाहिँ सुमधुरं म्ये हालाः तसकं चाहिँ बास वइ चाहिँ धूप थना चाहिँ यंकाच्वं। गुलिसिनं अथे खनसा, गुलिसिनं हानं चाहिँ आसनय् चाहिँ सिंहासनय् चाहिँ तयातःगु चाहिँ स्तूप चैत्ययात पालकी चाहिँ तयाः बाजागाजा सहित यंकाच्वं, अयो चाहिँ खन। तसकं चाहिँ मन तसकं लहर, थःपिन्त अस्ति काये मखुं चाहिँ छगू ला चाहिँ इमित चाहिँ दुःख दु। अय्सां नं आकाशय् गुरुया चाहिँ अस्तु चिभाःया रूपय् परिणत जूयात डाकिनीपिन्सं प्याखं हुलाः नृत्य यानाः बाजागाजा सहित पूर्व दिशाय् अभिरति भुवनय् स्वागत यानाः चाहिँ दुकायेत यंकाच्वं खंगु जुल। अले बिस्तार बिस्तारं चाहिँ आः खने मदया वइन। अले क्वय् च्वनाच्वंपिं गुरुया शिष्यपिं, भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, घेलुं, हला, अले अनेक चाहिँ उपासक उपासिकापिं आः इमि छु यायेगु का, छुं छकूचा जक हे अस्थि काये मखं, भतिचा भ्याः भतिचा हे खरनी काये मखं। अथे जुयाः चाहिँ इमि नुगः मछिं, नुगः मछिनाः चाहिँ छगू इमि चाहिँ नुगः मछिंगु भाव पिहां वल। अथे चाहिँ जूबलय् चाहिँ आकाशं नं तुं हे थें, आकाशं तुं मिलारेपा चाहिँ गुरुलिसे मिलय् जूपति शब्द पिहां वयाः, हे शिष्यपिं, छिपिं दुःखी जुइ मते। छिपिं चाहिँ उदास चाहिँ जुइ मते। आः छिमित चाहिँ ज्या त्यना गु चाहिँ जितः चाहिँ जिगु शरीर निर्वाण शरीरत उनाच्वंगु थासय् खः। अन थासय् छगू चाहिँ तसकं अनमोल अनमोल ल्वहंचा छगः लुया वइ, हाकुगु ल्वहं खः। अमौलिक चाहिँ ल्वहं व। उके चाहिँ आखः कियातःगु तसकं महत्त्वपूर्ण खः। अस्थि छिमित प्राप्त मजूसां, मरुसां तबि नं व छगू जूसां नं छिमित प्राप्त जुइ। का माला कयाः चाहिँ व छःसां का हुँ धकाः चाहिँ धाल। शिष्यपिं फुक्कं लय्तायाः गुरुइत चाहिँ छ्वय्कू, गुरुया शरीर छ्वय्कूगु अन चिताय् वनाः चाहिँ गुरुं धाःथें तुं माला स्वल, उखें माला स्वल, गुलिसिनं उखें माला स्वल। मामां मामां चाहिँ ठ्याक्कै फुक्क माला स्वःबलय् गुरुं चाहिँ धयाबिज्याः थें तुं हाकु ल्वहं चाहिँ लुइका हल। प्यंगः आखः दु, तसकं अमूल्य। अस्थि धातु चाहिँ काये मखंसां नं व ल्वहं प्राप्त जुल धकाः इमि चाहिँ खुसि जुल, शोक चाहिँ मदया वन। आः अनं लिपा आः थ्व छगः चाहिँ झीत चाहिँ लुयावःगु दतं फतं गुरुया कृपा दु। थ्व ल्वहं श्रद्धा व्यक्त यायेत लिपा लिपा चाहिँ वइपिं नं शिष्यपिन्सं चाहिँ आदर सम्मान तयेत गन तये धकाः चाहिँ धाःबलय् छु अर धइगु चाहिँ भतिचा चाहिँ थासं गुरु निर्वाण जूगु थासं भतिचा चाहिँ तापाक्क विधिवत रूपं प्रतिष्ठा यानाः देगःचा दय्काः व ल्वहं चाहिँ थापं यानातल। आः तक नं चाहिँ व ल्वहं अन दनि धकाः धइगु चाहिँ विश्वास दु का। अले अनं लिपा अन च्वनाच्वंपिनि शिष्यपिं आः गुरु चाहिँ अभिरति भुवनय् बिज्यात लिपा वसपोल चाहिँ बुद्ध जुया बिज्याइबलय्, शाक्यमुनि भगवान बुद्ध थें हे बुद्ध चाहिँ जुया बिज्याइबलय् थःपिं फुक्कया चाहिँ गुरुया चाहिँ दक्वसिबय् न्हापांपिं शिष्य जुइ धकाः चाहिँ सकसियां इमिसं स्यू जुयाः मनय् चाहिँ हर्ष यात। थुकथं गुरुया चाहिँ निर्वाणंनिसें अस्थिया प्रकरण, अस्थिया चाहिँ वं, अयो तक्कया चाहिँ थन खँ चाहिँ जुल। अले अनं लिपा इपिं चाहिँ शिष्यपिं हानं चाहिँ छलफल जुल। गुरुं चाहिँ न्हापा चाहिँ दनिबलय् वसपोलया चाहिँ चिता छ्वय्कूगु चाहिँ थासय् लुँया चाहिँ छप्वः दइ, लुँ छप्वः लुया वइ धाःगु। व चाहिँ अले उके चाहिँ गुकथं इनाः कायेगु, गथे यायेगु नं चाहिँ च्वयातःगु धकाः चाहिँ धाःगु। उकिं चाहिँ गुरुया चाहिँ चिं का थ्व झीसं कायेमाः नु धकाः चाहिँ छलफल जुयाः अले इपिं फुक्क शिष्य मुना वयाः अले अन चाहिँ पत्र चिठी नं लुया वइतिनि धाःगु धकाः इपिं हानं चाहिँ वया चाहिँ गुरुया चाहिँ चिताय् गुरुं धाःगु लुँ मालेत वल। अले इमिसं चाहिँ वया चाहिँ गुरुयात उनाः छगू प्यकुं मकुं लाःगु अन चाहिँ भूमिइ चाहिँ म्हुयाः स्वत। म्हुयाः चाहिँ स्वःबलय् चाहिँ ठ्याक्कै प्यकुं मकुं लाःगु हे चाहिँ कापः प्वः छकू, कापः प्वःलिइ चाहिँ दुने। अले इमिसं फ्यनाः स्वःबलय् इस्पातया चकूचा छगू, साखः छकू टुक्रा। तुयु कापतय् चाहिँ प्वःचिनातःगु कापः, साखः, चकूचा छगू। अले छगू चिठी लुयावल। अले चिठी चाहिँ अन चाहिँ ब्वना स्वःबलय्, हे शिष्यपिं, थ्व कापः जिं न्हापा चाहिँ जीवनय् ध्यान च्वनाबलय् चाहिँ प्रयोग यानागु छ्यलागु सुतिया चाहिँ वस्त्र खः, तसकं महत्त्वपूर्ण खः। अले आमके छगू आहार साखः, जिं चाहिँ उ टाइमय् चाहिँ ध्यान च्वनेत नयाः चाहिँ छ्यलागु चाहिँ व चाहिँ आहार खः। अथे जुयाः चाहिँ थ्व चाहिँ साखः कापः चाहिँ हे शिष्यपिं छिमिसं प्राप्त या। थ्व कापः छकः छकः म्हय् तयाः स्व। अले चाहिँ झीगु चाहिँ आहार चाहिँ व साखः छकू छकू नं म्हुतुइ ति। छिमिगु चाहिँ फुक्क हे छिमित चाहिँ सिद्धि प्राप्त जुइ धकाः चाहिँ व चाहिँ च्वयातःगु। अले चाहिँ व च्वयातल, अले वया चाहिँ चकू कयाः चाहिँ अले इमिसं चाहिँ कापःयात चाहिँ टुक्रा टुक्रा शिष्यपिं थय्क स्वल, आपालं आपालं दु, अल्याखय् दु, गथे यानाः जक थइ धइथें चाहिँ इमि च्वनावल। अय्‌सां नं कापः चाहिँ चाना यंकूलिसे अपाय्‌कू, न्ह्याबलें अपाय्‌कू। व चाहिँ अले कापः टुक्रा याइ, अले टुक्रा यानाः चाहिँ क्वय् तइबलय् हानं बने जुइ, न्ह्यःया कापः गुपाय्‌कू खः अथे हे बने जुइ हं। साखं नं टुक्रा यानाः ला चाहिँ उलिमछि थइ मखु धकाः इमि बिचाः याःगु खनी। टुक्रा याइ, टुक्रा याये धुंकाः न्हापा गुपाय्‌कू खः अपाय्‌कू हे बने जुइ हं। याःलिसे उलि उलि हे दु, याःलिसे उलि उलि हे दु। अले उकी चिठी च्वयातःगु, सुं गुम्हेसिनं चाहिँ थ्व जिगु कापः म्हय् तल धाल धाःसा तसकं वइत चाहिँ सिद्धि प्राप्त जुइ, छाय्‌धाःसा चाहिँ आम जिं त्वःता तयागु चाहिँ थासय् च्वंगु पति कापः न्हापायापिं अतीतपिं बुद्ध भगवानपिन्सं अधिष्ठान याना बियागु खः। उकिं चाहिँ शिष्यपिं कापः छकः छकः म्हय् ति, आम चाहिँ साखः छकू छकू चाहिँ नं स्व। थ्व चाहिँ अथे याःपिं सुं गुम्हया चाहिँ न्हय्‌गू चाहिँ जन्म तक चाहिँ दुर्गति वने माली मखु। हानं चाहिँ जिगु चाहिँ नां न्यनाः श्रद्धा उत्पत्ति याःपिं नं गुबलें चाहिँ दुर्गति वने माली मखु धकाः चाहिँ च्वयातःगु। जिं न्हापा छिमित चाहिँ जि दनेबलय् जिगु चित्तया क्वय् लुँ लुया वइ धकाः चाहिँ छिमित धयागु, लुँ धयागु हे आम। सु गुम्हेसिया चाहिँ धात्थें लुँ धाः धकाः चाहिँ च्वनाच्वंगु खःसा उया म्हुतुप्वाः हे चिनाब्यु धकाः चाहिँ व हे चिठी चाहिँ तया। हे शिष्यपिं, हानं चाहिँ अले उकी सन्देशय् चाहिँ च्वयातःगु, अले शिष्यपिं, गु चाहिँ आम चाहिँ खः, आहार खः, जिगु चाहिँ जीवनय् ध्यान च्वनेबलय् चाहिँ जितः चाहिँ शरीरत पुष्ट याःगु चाहिँ आहार खः। थ्व आहार प्राप्त यानाः चाहिँ नःम्हेसित सिद्धि प्राप्त जुइ। आम करुणाया चाहिँ आहार खः। व चाहिँ आहार नं स्वये खःम्ह, म्हुतुइ तये खःम्ह प्रेत लोकय् चाहिँ गुबलें चाहिँ जन्म जूवने माली मखु। अले आम तुयु कापः चाहिँ फुक्क चाहिँ जि चण्डाली चाहिँ योग यानाबलय्‌या चाहिँ कापः खः। व चाहिँ शरीर म्हय् तःम्ह गुबलें जक चाहिँ उष्णगारया तसकं चुइँ चुइँ पूगु च्याउ नरक, शीतगारया चाहिँ तसकं ख्वाउँसुं च्याउ नरक, अय् नरकय् चाहिँ गुबलें जक वने माली मखु आम म्हय् तःपिं। उकिं चाहिँ इपिं फुक्क चाहिँ स्वंगू दुर्गतिपाखें मुक्त जुइ धकाः चाहिँ उकी चाहिँ च्वयातःगु। उकिं अले लास्टय् चाहिँ गु चाहिँ जितः चाहिँ लुँ धयागु चाहिँ जीवनय् चाहिँ जितः छु यायेत माःगु हे मखु, छिमित चाहिँ लुँ थें हे महत्त्वपूर्ण जूगुलिं यानाः लुँया प्वः धयागु खः धकाः चाहिँ उकी च्वयातःगु। अले चाहिँ साखः टुक्रा टुक्रा यानाः यंकल। टुक्रा याःलिसे उलि हे दु, उलि हे दु, अपाय्‌कू हे कापः नं चाहिँ टुक्रा यानाः चाहिँ अन च्वंपिं फुक्कसित चाहिँ इनाबिल, मथःपिं धयागु हे मरु। का वक्वसित हे थः, सकसियां कापः छकः छकः म्हय् तल, साखः छकू छकू नं स्वल। इमिके चाहिँ दयाच्वंगु चाहिँ न्हापांनिसें रोग फुक्क चाहिँ निर्मूल जुयाः चाहिँ वन। अले व जक मखु, व साखः नं स्वःगु, म्हय् कापः चाहिँ तया स्वःगु प्रभावं यानाः चाहिँ न्हापाया चाहिँ इमिके बाकि दनिगु फुक्क चाहिँ क्लेश, अय् चाहिँ बिस्तार बिस्तारं घटे जुयावन, श्रद्धा बढे जुयावल, वीर्य बढे जुयावल, ज्ञान बढे जुयावल, करुणा चाहिँ बढे जुयावल। अथे चाहिँ जुल। अले लास्टय् चाहिँ थुकथं चाहिँ परिनिर्वाणया चाहिँ ज्या क्वचाःगु जुल। अले परिनिर्वाणया चाहिँ अन चाहिँ ज्या क्वचाःबलय् देवतापिन्सं चाहिँ आकाशं उदुम्बर स्वां, झीथाय् चाहिँ थ्व पृथ्वी लोकय् मरु, स्वर्गय् जक दइगु हं। अले मनूतय्सं व स्वां थिल ला व स्वां मदयावनी हं, अय् स्वां दु। अले चाहिँ व चाहिँ निर्वाणया चाहिँ गुरु चाहिँ निर्वाणया चाहिँ व शरीरत उइ सिधये धुंकाः देवतापिन्सं आकाशं चाहिँ उदुम्बर स्वां यक्व यक्व ह्वलाःगु दु हं। अले व चाहिँ व ह्वलाःगु स्वां झी मनूत दनाच्वंपिं यक्व चाहिँ ल्हातं चाहिँ थीथी च्वन ला, ल्हाः ल्ह्वनाः थीथी च्वन ला, अन थाय् तक जक स्वां क्वहां वंगु नं दु हं, उदुम्बर स्वां। अन थाय् तक चाहिँ क्वहां वयाः व ह्वलाःगु स्वां लोप जुयावंगु नं दु हं। अले चाहिँ छथ्वः चाहिँ पृथ्वी मण्डलय् लाः वःगु दु हं, मनूतय्सं मथ्यू। अले चाहिँ व मनूतय् चाहिँ तसकं आश्चर्य चायाः ओहो गय् स्वां धकाः चाहिँ थिया स्वइ हं, थिला स्वइ ला मदयावनी हं। अले थिया मस्वःन्यु पृथ्वीलय् कुतुं वःगु चाहिँ स्वां नं अत्यन्त पृथ्वी चाहिँ तसकं चाहिँ झः झः चाहिँ धायाच्वं हं। अथे जू हं, निर्वाणया चाहिँ गुरुया चाहिँ शरीर उयाच्वनाः सिधयेबलय्। थुकथं चाहिँ अले आकाशय् इन्द्रेणी नं उत्पत्ति जू हं। आः लिपा चाहिँ पूर्ण रूपं ज्या सिधल, गुरुया अस्थि विसर्जन नं सिधल, अस्थिया चाहिँ बने जूगु स्तूप नं चाहिँ अभिरति भूमि डाकिनीपिन्सं जात्रा यानाः लसकुस यानाः चाहिँ दुकाल। आः बिस्तार बिस्तारं आकाशय् खनेदुगु चाहिँ इन्द्रेणी नं चाहिँ मदयावन। आः बिस्तार बिस्तारं चाहिँ अन चाहिँ आकाशय् खनेदयाच्वंगु अनेक चाहिँ बांलाःगु अय् चाहिँ मनोहर दृश्य नं मदयावन। अन गुरु चाहिँ थ्व देवपुत्रपिन्सं ह्वलाःगु स्वांत नं बिस्तार बिस्तारं मदयावन। अले चाहिँ छगू थुके चाहिँ थ्व सफुती छु च्वयातःगु दु धाःसा मिलारेपा गुरुया चाहिँ लिपा वार्षिक उत्सव, झी वार्षिक धकाः चाहिँ झी जूसा भगवान बुद्धया चाहिँ निर्वाण जूगु चाहिँ दिं लुमंकाः वैशाख पुन्हि खुन्हु चाहिँ झी बुद्ध जयन्ती मानय् याये थें तुं दँय्‌दसं चाहिँ गुरुया संस्मरणय् चाहिँ वार्षिक चाहिँ जयन्ती अथे चाहिँ मानय् याइबलय् हानं हानं चाहिँ अयो स्वांया चाहिँ वर्षा जुइ हं, अत्यन्त सुगन्ध बास वइ हं, मधुर चाहिँ संगीत चाहिँ धंके जुइ हं। अले चाहिँ उ टाइमय् चाहिँ वइगु हे मखुसां नं अयो स्वां चाहिँ उत्पत्ति चाहिँ जुयाः अथे चाहिँ जुयाच्वन धकाः चाहिँ थ्व चाहिँ निर्वाणया लास्टय् चाहिँ क्वचाःगुलिइ थुलि चाहिँ थ्व च्वयातःगु जुल। हला, सफू हिसाबं झीसं चाहिँ मिलारेपा गुरुया गु चाहिँ सफू चाहिँ झीत चाहिँ प्राप्त जुल। उयो लिधंसाय् कुन्हु लास्टय् चाहिँ बाखं चाहिँ लास्टय् चाहिँ थन्थाय् तक जुल। अले अनं चाहिँ थुके चाहिँ थ्व बाखं तसकं महत्त्वपूर्ण जुयाः थुके पुण्य परिणामना धकाः चाहिँ च्वयातःगु दु। आः थ्व नं चाहिँ न्यने बहः जू धयाः काव्यात्मक कविता चाहिँ म्ये चाहिँ च्वयातःगु खः। मिलारेपा गुरुया यानाबिज्याःगु चाहिँ थ्व जीवन कथा, जीवनी बाखं चिन्तामणि रत्न थें चाहिँ कर्मया चाहिँ जः फैलय् यानाः थ्व जीवनी बाखं नं भगवान बुद्धया शासनयात चाहिँ चम्के यानाब्यूगु दु। सत्त्व प्राणीपिं चाहिँ अर्थ चाहिँ सिद्ध याःगु दु। थ्व चाहिँ जीवनी बाखं नं चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ जुयावने धुंकूगु, जुया बिज्याये धुंकूपिं फुक्क हे बुद्धपिन्त चाहिँ प्रसन्न चाहिँ याःगु दु, लय्ताय्कूगु दु। थ्व चाहिँ बाखनय् मिलारेपाया बाखनय् सुरुंनिसें चाहिँ अन्त तक हे तसकं महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण चाहिँ कवितां चाहिँ भरिपूर्ण, तसकं न्यने बहः जू, अयो चाहिँ भरिपूर्ण गु मिलारेपाया चाहिँ जीवनी बाखं झीसं न्यना। झीयो चाहिँ न्यनाच्वंपिनि चाहिँ सकसियां चाहिँ सँ चिमिसँया चाहिँ थिङरिङ्ग जुइक चाहिँ श्रद्धा वइगु पति चाहिँ बाखं खः थ्व। अथे जुयाः चाहिँ न्यनाबिज्याःपिं सकसियां चाहिँ पक्का चाहिँ श्रद्धा उत्पत्ति जुइ। थ्व जीवनी न्यनाबिज्याःपिं सकसियां हे थ्व चाहिँ मिलारेपा गुरुं धयाबिज्याः थें अष्टलोक धर्म, नयेथाय् बाँय् जुइगु, स्वयेथाय् बाँय् जुइगु, नां कायेथाय् बाँय् जुइगु, अयो पति अष्टलोक धर्मयो अंकुशं विस्तारं चाहिँ थःत कम कम यानाः चाहिँ यंके फइ। थ्व चाहिँ जीवनी न्यनाः चाहिँ झीके अनायासय् श्रद्धा चाहिँ जन्म जुइ। अले चाहिँ थ्व जीवनीत लुमंकातःम्ह व्यक्तिपिं यो चाहिँ संसारय् चाहिँ च्वनाच्वंगु क्वातुगु चाहिँ आसक्ति, संसारयो मोहलय् भुलय् जुयाच्वंगु अयो चाहिँ कम जुजुं चाहिँ वनी। अले चाहिँ थ्व चाहिँ वसपोलयो चाहिँ जीवनी बाखं सत्त्वपिन्त चाहिँ दुःखपाखें चाहिँ रक्षा याइ। अथे जुयाः अति हे चाहिँ बांलाःगु सुमधुरगु वसपोलयो चाहिँ बाखं झीसं चाहिँ आदर पुजा यानाः चाहिँ न्ह्याबलें चाहिँ तयातये बहः जू। थ्व मिलारेपा गुरुयो नां जक चाहिँ न्यनेगु हे चाहिँ तसकं चाहिँ तःधंगु पुण्य खः। वज्रधरयो चाहिँ स्थान पद प्राप्त याःम्ह, असंख्य निर्वाण धारण यानाबिज्याःम्ह वसपोल चाहिँ बाखं न्यनाः चाहिँ झी धन्य धन्य धकाः चाहिँ थुके पुण्य परिणामना न्यनाबिज्याःपिं सकसियां चाहिँ पुण्य चाहिँ प्राप्त जुइमा, श्रद्धा चाहिँ बढे जुइमा, वसपोलं धयाबिज्याः थें अष्टलोक धर्मयो पाखें चाहिँ झी आसक्ति चाहिँ मुक्त जुइमा धकाः पुण्य परिणामना यानातःगु दु। आः थ्व चाहिँ सफुली लास्टय् थ्व चाहिँ झीथाय् वःगु चाहिँ थ्व गु बाखं खः, थ्व गथे यानाः प्राप्त जुल धकाः चाहिँ थन छकूचा चाहिँ च्वयातःगु दु। मोक्ष व सर्वज्ञताया चाहिँ थ्व गुरु मिलारेपायो चाहिँ थ्व बाखं भगवान बुद्धयो चाहिँ जूसा सूत्र फुक्कया चाहिँ आनन्द भन्तेनं चाहिँ लुमंकाः चाहिँ तयाबिज्याःगु धाःथें तुं थ्व फुक्कया चाहिँ लुमंकाः वसपोलं कनाबिज्याःगु चाहिँ फुक्कया चाहिँ लुमंकाः चाहिँ तयातःम्ह सु ले धाःसा दुर्तोह रोल्पाइ नार्जोर्पा धकाः चाहिँ धइम्ह योगी हं। अले व योगी जंगल जंगलय् चाहिँ चाःहिलाः ध्यान च्वनाः चाहिँ ध्यान च्वनीम्ह। अले हानं चाहिँ मसान मसानय्, शमशानय् शमशानय् चाःहिलाः शमशान योग याइम्ह व योगी खः। अले चाहिँ थ्व मिलारेपायो चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण थ्व ल्यंका तयेमाः धकाः चाहिँ उइत चाहिँ लिपिं चाहिँ च्वःम्ह पति चाहिँ थ्व योगी खः। अले चाहिँ योगिं थ्व चाहिँ गन च्वनाच्वंगुलय् धाःसा डाकिनीपिन्सं चाहिँ बास यायो बासस्थान ढोकलाछि गंगरा धकाः चाहिँ धयो। सगरमाथाय् चाहिँ थ्व छुअरया चाहिँ नापं हे चाहिँ लाः हं। अले चाहिँ व मसानय् चाःहिला जुइम्ह चाहिँ योगिं थ्व चाहिँ मिलारेपायो बाखं गुगु न्यनाः चाहिँ लिपा वइपिं शिष्यपिं धन्य जुइ। अत्यन्त हे तःधं चाहिँ श्रद्धा उत्पत्ति जुइ। महायान वज्रयान धर्मय् श्रद्धा उत्पत्ति जुइ। गुरुपिनिगु अनुसरण यानाः चाहिँ थःगु जीवनयात धन्य याये फइ। थ्व च्वयेमाःगु हे खँ खः धकाः चाहिँ वसपोल चाहिँ योगिं चाहिँ च्वयाबी ना। अले गुलि चाहिँ संवतय् चाहिँ थ्व बाखं च्वयेगु क्वचाय्कल धाःबलय् इस्वी संवत 1484, 545 वर्ष चाहिँ थ्व चाहिँ च्वये सिधय्कूगु खः धकाः चाहिँ थ्व सफुलिइ चाहिँ च्वयाबियागु दु। का मिलारेपायो चाहिँ बाखं चाहिँ क्वचाल। थ्व चाहिँ बाखं चाहिँ अनुरोधय् जितः खला। आः थ्व चाहिँ बाखं तसकं चाहिँ तःधंगु पुण्य धकाः चाहिँ च्वयातःगु दु। वसपोल मिलारेपायो नां जक न्यनेगु हे तःधंगु पुण्य। वसपोलयो चाहिँ जीवनी चाहिँ बाखं न्यनेगु चाहिँ तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ पुण्य। अत्यन्त हे श्रद्धा वइगु खः। झीसं नं महायान वज्रयानयो चाहिँ अभ्यास यानाः अथे यानाः चाहिँ वने फइगु धकाः चाहिँ धयातःगु दु। अथे जुयाः चाहिँ थ्व बाखं चाहिँ जितः चाहिँ कनेत अनुरोध याःम्ह राजेश शाक्य इलाननि का। अनित नं यक्व हे चाहिँ पुण्य प्राप्त जुइ हला, पुण्य चाहिँ प्राप्त जुइमा। अनं चाहिँ अनुरोध याःगुलिं यानाः झी चाहिँ थ्व कोरोना भाइरसं वयाच्वंगु त्रासय् लकडाउनयो चाहिँ इलय् आः न्हिच्छिं चाहिँ अथें छुं ज्या दु मखु, छु जक सने अयो अवसरय् चाहिँ न्ह्याःसां झी धर्मकर्मयो चाहिँ खँ न्यनेमाः व धकाः चाहिँ थ्व इलय् चाहिँ थ्व चाहिँ कना। हला, राजेश शाक्ययात चाहिँ यक्व यक्व चाहिँ सुभाय्। अनं लिपा चाहिँ थ्व मिलारेपायो चाहिँ जीवनी खचा चाहिँ जिगु चाहिँ जीवनय् दक्वसिबय् चाहिँ सुरुवातय् थ्व मिलारेपा धकाः धइम्हय्सियो चाहिँ शब्द, वसपोलयो चाहिँ नां न्यनु न्हापा चाहिँ जि थ्व दिवंगत जुयाः बिज्याये धुंकूम्ह मिनबहादुर शाक्य बौद्ध विद्वान वसपोलं चाहिँ यक्व हे चाहिँ धर्मयो चाहिँ क्लास कया, कक्षा कया बिज्याः, यक्व हे चाहिँ स्यनेकने याना बिज्याः। अनियो चाहिँ क्लासय् नं चाहिँ जिं चाहिँ सय् अन चाहिँ ब्वं वनागु दु। वसपोलं चाहिँ मिलारेपायो चाहिँ नां कयाः थथे थथे याःगु दु धकाः चाहिँ कना बिज्याःगु का। अले व धाइबलय् चाहिँ भ्रिचा चाहिँ जितः मनय् चाहिँ छुं भ्रिचा छुं वं थें अथे जू। अले लिपा चाहिँ वसपोल मिनबहादुर चाहिँ दाइयो छेँय् थौंकन्हय्‌म्ह रिम्पोछे परम पूज्य चाहिँ गुरु श्रीधर राणा नं वसपोल नं बिज्याः न्हापा। अले वसपोलं नं चाहिँ अन बाखं कना बिज्याइबलय् नं गुलें गुलें मिलारेपा गुरुयो चाहिँ नं उदाहरण तये हः का। अले अनंनिसें चाहिँ भ्रिचा चाहिँ मिलारेपा गुरु भ्रिचा तःधंम्ह खइ धइगु चाहिँ मनय् वनाच्वं। वसपोलयो चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ जीवन, जिं नं चाहिँ जीवनी स्वये मखनाच्वं। लिपा वसपोलया चाहिँ विद्वान श्री मिनबहादुर शाक्यज्यू व वसपोलया सुपुत्र मिलन शाक्य वसपोलपिनियो चाहिँ प्रयासय् मिलारेपायो चाहिँ जीवनी धकाः चाहिँ थ्व सफू वसपोलपिन्सं पिकना बीत। थ्व सफूयो चाहिँ लिधंसाय् हे चाहिँ जिं आः जिके ला चाहिँ मेगु चाहिँ छुं दु मखु, ज्ञान नं दु मखु, थ्व हे सफूया लिधंसाय्, थ्व हे चाहिँ सफूया चाहिँ लिधंसाय् छलपोलपिन्त चाहिँ थ्व लकडाउनया चाहिँ ज्वःछि थ्व हे बाखं ला थुके खय् भाषां चाहिँ च्वयातःगु खः, थ्व हे चाहिँ स्वयाः छपिन्त चाहिँ कनाहयागु खः। उकिं वसपोलपिनि मिनबहादुर शाक्य व सुपुत्र मिलन शाक्यया चाहिँ कृपां चाहिँ थ्व झीत प्राप्त चाहिँ सफू प्राप्त जू। अथे जुयाः चाहिँ वसपोल चाहिँ दिवंगत जुया बिज्याये धुंकूसां वसपोल चाहिँ मिनबहादुर शाक्यज्यूयात वसपोलप्रति यक्व हे चाहिँ कृतज्ञता देछायाच्वना। अले वसपोलया चाहिँ सुपुत्र मिलन शाक्य, हला, वसपोलया चाहिँ, वसपोलं चाहिँ थ्व सफू पिकायेबलय् यक्व हे मेहनत व योगदान याना बिज्याःम्ह खः। वसपोलयात नं यक्व यक्व हे चाहिँ सुभाय् देछानाच्वना। अले न्यना बिज्याःपिन्त नं चाहिँ तसकं हे पुण्य तःधंगु प्राप्त जुइ धकाः चाहिँ धयाबिज्याःगु दु। उकिं चाहिँ छलपोलपिन्त नं चाहिँ यक्व हे चाहिँ पुण्य चाहिँ प्राप्त जुइमा। थ्व मिलारेपा चाहिँ गुरुं चाहिँ गुलि चाहिँ अभ्यास याना बिज्याःगु खः, उलि ला झीसं चाहिँ फइ मखु। न्ह्याःसां उकिं पाखें प्रेरणा कयाः महायान व वज्रयानयो थःपिन्सं फक्व चाहिँ झीसं चाहिँ अभ्यास याये फयेमा। वसपोलं बारम्बार धया बिज्याइ थें तुं अष्टलोक धर्म, अष्टलोक धर्म धकाः चाहिँ धयो चाहिँ संसारयो आसक्ति, संसारयो मोह, नां काय्केथाय् जक जुयो, प्रशंसा याइथाय् जक चाहिँ जुयो, नां तयेथाय् जक चाहिँ जुयो, आनन्द जुइथाय् जक जुयो, सुख जुइथाय् जक जुयो, छुं काये दयो लाभ जुइथाय् जक चाहिँ ब्वाँय् जुयो, अयोपट्टि वनाच्वंगु मन दुःख जुइथाय् चाहिँ दुःखपाखें लिचिला वयेगु, छुं हे दइ मखु लाभ मजुइथाय् पाखें नं लिचिला वयेगु, थःत ब्वः बीथाय्, जस बी मखुथाय् वने मन मरु। अयो पतिपाखें विरक्त यानाः अष्टलोक धर्मयात झीसं चाहिँ तटस्थ भाव यानाः चाहिँ वनेमाः। अले चाहिँ जुल धकाः चाहिँ धाल धाःसा वसपोलं चाहिँ धयाबिज्याःगु उपदेशयात चाहिँ झीसं जीवनय् थुइके फइ, शून्यता ज्ञान नं चाहिँ अवबोध याये फइ। अले वसपोलया ल्यूल्यू स्मरण यानाः चाहिँ वं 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 झीसं नं बुद्धत्व थ्वँय् जाःगु चाहिँ पद नं चाहिँ प्राप्त याना काये फइ। आः थुलि हे धयाः चाहिँ थ्व क्वचाय्‌का चाहिँ च्वना। आः थौं क्वचाःगु चाहिँ क्वचाय्‌केगु धकाः चाहिँ सियाः जितः निम्ह स्वम्हय्‌सिनं चाहिँ फोन यानाः हल का। आः लकडाउन ला चाहिँ यक्व हे चाहिँ ताःगु तिनि, उलिमछि चाहिँ हानं लकडाउन दनि, थ्व बाखंयात क्वचाय्‌कूसां नं आः मेमेगु चाहिँ मेमेगु दिनय् नं उलिमछि बाकि दनि। अथे जुयाः चाहिँ मेगु छुं चाहिँ अथे हे चाहिँ धर्मया चाहिँ खँ दःसा मेमेगु नं चाहिँ छकः छकः चाहिँ कना बिज्याये माली, अथें चाहिँ त्वःते जी मखु धकाः चाहिँ वसपोलपिनि अनुरोध याना हो। आः अथे जुयाः चाहिँ अय्‌सा चाहिँ छु याये वा? अय्‌सा खला सकसियां चाहिँ आः लकडाउनया अथें चाहिँ जुयाच्वं अवस्थाय् धर्म चाहिँ न्यनेगु नं चाहिँ झीसं चाहिँ तसकं तःधंगु चाहिँ पुण्य ज्या खः। आः अथे मतिइ तयाः आः झी कन्हय् नं चाहिँ झी सदां थें 1:30 ताः इलय् आः भगवान बुद्धया चाहिँ जातकत चाहिँ दु, 84 सिद्धया चाहिँ बाखं तक दु, अले धर्मया नं उलिमछि खँ दु। छु मिले जू व अवसर चाहिँ स्वयाः चिहाकःसां नं चाहिँ कन्हय् नं 1:30 बजे छु चाहिँ दु व अनुसार चाहिँ झीसं चाहिँ न्ह्यब्वये। सकलें चाहिँ 1:30य् न्यनाबिज्याहुँ। आः थ्व बाखं चाहिँ क्वचाःगु चाहिँ थ्व चाहिँ जुल। अथे जुयाः चाहिँ थ्व बाखंया चाहिँ जिं कनाबलय् वसपोलया चाहिँ बाखं कन्यु, कनाः मेपिन्त न्यंक्यु नं चाहिँ तःधंगु हे चाहिँ पुण्य दु धकाः चाहिँ धयातःगु दु। थ्व पुण्य फुक्क हे चाहिँ जगत सत्त्व प्राणीपिन्त हित जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, इमिसं नं चाहिँ धर्म अभ्यास यानाः चाहिँ यंकुं यंकुं चाहिँ बुद्धत्व प्राप्त याये फयेमा धकाः चाहिँ पुण्य परिणाम नं याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमः। बोधौ चित्तकरो मेऽस्स स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि इह सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय। थुलि धयाः चाहिँ क्वचाय्‌काच्वना। अन्त्यय् छकः हानं चाहिँ थ्व सफू पिकया बिज्याःम्ह अनुवादक वसपोल दिवंगत विद्वान मिनबहादुर शाक्यज्यू प्रति व वसपोलया चाहिँ सचिव सुपुत्र मिलन शाक्यज्यूयात यक्व यक्व चाहिँ कृतज्ञता देछायाच्वना। थौंया चाहिँ धर्मदेशना क्वचाय्‌काच्वना। अले लिपा झी चाहिँ वज्राचार्य पुजा विधि अध्ययन समितिया चाहिँ दुजःपिं नं स्वयाबिज्यानाच्वंगु दु, मेमेपिं नं स्वयाबिज्यानाच्वंगु दु। न्हाचः चाहिँ किरण शाक्य, वसपोल किरण नरसिंह दाइनं चाहिँ उखुन्हु झी आर्यताराया धारणी 108 ब्वना थें तुं छन्हु हे दिनय् चाहिँ आः अपरमिताया चाहिँ 108 नं चाहिँ ब्वने धकाः चाहिँ वसपोलया चाहिँ थन प्रस्ताव तया बिज्याःगु दु। आः झी चाहिँ न्हिसं बाखं कनेबलय् गुखुन्हु लाइ व छगू नं चाहिँ झीसं ब्वने। विश्वय् वयाच्वंगु झीत आतंक त्रासं चाहिँ सिर्जना जुयाच्वंगु कोरोना भाइरसया भय आपद विपद मदयेमा धइगु चाहिँ कामना यानाः झीसं याये फुगु चाहिँ प्रयत्न याये। का सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, सुख जुइमा। मिलारेपाया बाखं चाहिँ न्यना बिज्याःपिं सकसिनं नं चाहिँ इपिं फुक्कया चाहिँ धन्य चाहिँ जुयाः गुरुया आशीर्वाद प्राप्त यानाः चाहिँ सकसिनं नं बुद्धत्व पद प्राप्त याना काये फयेमा।